बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम प्यारा दोस्तों, साथियों, ॿुधंदड़ो, तव्हां सॼणनि जी ख़िदमत में सिक भरियो सलाम। इन दुआ सां शल जिते हुजो शाद ऐं आबाद, हमेशह मुस्कुराईंदा। दोस्तों, असांजी अलफ़ लैला सीरीज़ में किसो पियो असांजो हले हिंदुस्तान जे बादशाह ऐं उन जे वज़ीर जो। उन जा असां 6 पार्ट तव्हांजी ख़िदमत में पेश करे चुका आहियूं। अॼु उन सिलसिले जो पार्ट नंबर 7 तव्हांजी ख़िदमत में। दोस्तों, कल्ह के पार्ट में असां तव्हांखे ॿुधायोसीं त बादशाह ऐश परस्ती में अची वियो। बादशाह पंहिंजे मुल्क जी, पंहिंजे रयत जी, दुनिया जहान जी का ख़बर न, ॾींहं राति ऐश परस्तीअ में। सभिनी गॾिजी वॾे वज़ीर खे चयो, वॾो वज़ीर आयो, उन सम्झायसि, उन सां हा कई। वरी अची पंहिंजी ज़ाल लॻसि त हे तोखे ब्लैकमेल था कनि, हे तोखे पंहिंजे कंट्रोल में करणु था चाहिनि। जंहिं ते उन छोकिरे ऐं चोरनि वारो किसो ॿुधायसि त तुंहिंजा वज़ीर ऐं जेके हाकिम आहिनि उहे बि तोखे पंहिंजे फ़ाइदे लाइ, ईअं सम्झो तोखे हलाकत में था विझनि, जीअं चोरनि हुन छोकिरे खे हलाकत में विधो। तोसां बि ईअं ई करणु था चाहिनि जीअं चोरनि छोकिरे सां कयो। कुझु सम्झ। बादशाह वरी माईअ जी ॻाल्हियुनि में अची। बादशाह चयो त सही आहे। बादशाह चयो सही आहे, तूं सही थी चईं, बराबरि। मां हिननि जी ॻाल्हियुनि में, मिठड़ियुनि ॻाल्हियुनि में बाहुड़जी वियुसि। बसि हाणे मां न वेंदुसि। बसि जीअं ज़िंदगी हले थी ईअं मज़े सां ऐश परस्ती में ईअं गुज़ारे। बादशाह वरी अयाशी में पइजी वियो। सुबुह थियो, बादशाह दरबार न आयो। वज़ीर अमीर सभु इंतज़ार में। नेठि सभु निकिता बादशाह जे महल वटि अची पिया। चङो देरि जो थी, बादशाह न आयो त बादशाह जे महल वटि अची पिया। बादशाह ॾे नियापो कयूं, पर को बि नियापे खणण लाइ तयारु न, त न बन असां न वेंदासीं। बादशाह जी मना हुआ, असां न वेंदासीं। जेॾीमहिल सभु मायूस थिया, वरी वॾे वज़ीर खे चयनि त यार तूं केॾो सियाणो सेब थो, ॾिठी हे ईअं सम्झो कल्ह को छोकिरो, तूं पियो चईं त हेॾो अकुल वारो आहे। गुनाहगार त हुयो, अयाशियुनि में अची वियो, पर हाणे त कूड़ो बि थी वियो। असां सां कीअं हा कई, तोसां हा कई, वरी बि न आयो। वाइदो करे वरी फिरी। वज़ीर चयो त हा बराबरि, मूंसां वाइदो कयो हुई, हाणे बादशाह मां छा कयां। हिन चयोसि हाणे तूं हिकिड़ो दफ़ो अञा हिन ॾे वञ, ॾिस त का मजबूरी त कान्हे, लॻे त कोन थो, पर तूं ॾिस त छो अॼु दरबार न आयो। असांखे पक आहे त हिन जी नियत में खोट आहे, पर तूं वरी बि ॾिस। नेठि वॾो वज़ीर अंदरि महल में वियो। बादशाह खे चवरायूं, हुन बोरकीअ जे हथारां बादशाह खे चवरायूं। बादशाह हिन खे घुरायो। बादशाह खे हिन साॻियो सलाम करे ऐं बादशाह खे चईं, बादशाह सलामत, तूं थोरनि मज़नि जे लाइ हेॾा वॾा अज़ीम कम तो ते तुंहिंजे कुलनि ते जेके अलाह साईं रखिया आहिनि, रयत रखिया आहिनि, पीउ रखी वियो थी, उहे सभु तूं छॾे वई थोरनि मज़नि जे करे। तुंहिंजो मिसाल त उन माण्हूअ जहिड़ो आहे जंहिं वटि हिकिड़ी ॾाची हुई, जंहिंजो खीरु कढी पाण पीअंदो बि हुयो, खपाईंदो बि हुयो। हिकिड़े ॾींहुं हिन खे खीरु ॾुहंदे ऐं जेका ॾाचीअ खे रसो विधो हुअईं, उहो रसो ढरो करे छॾे। जेको पेरनि में रसो विझंदा आहिनि, उहो रसो हिन ढरो करे छॾियो। ॾाची जो जीअं रसो जो ढरो थियो त ॾाची उछल ॾेई अॻिते वधी। हे घणो पोयां लॻुसि, पर ॾाची झंग हली वई।
घणो डुकियो, ॾाची झंग में गुम थी वई। ॾाची बि वियसि, जंहिं खीर मां ई फ़ाइदा वठंदो उहो खीर बि न खांबियो। सो बादशाह सलामत, तूं बि अहिड़ा कम कर जंहिंमां तुंहिंजो बि फ़ाइदो हुजे, रयत जो बि फ़ाइदो हुजे। इंसान खे हीअ त कोन थो ठहे त जेकॾहिं खाधे जी ज़रूरत आहे त ॾींहं राति बोरची खाने ते में वेठो हुजे। न, खाइबो, पर ज़रूरत आहे वक़्त ते। ऐं जेकॾहिं तोखे अयाशीअ जो आहे त उन जे लाइ बि को मख़सूस टाइम थींदो आहे, उन जो बि को मख़सूस टाइम थींदो आहे। हीअं त न आहे त 24 कलाक ॾींहं राति माण्हू बसि उन सां लॻो पियो हुजे। टाइम मुक़ररु कर, बाक़ी वक़्तु तूं पंहिंजे रयत जे लाइ वक़ुफ़ु कर। बादशाह सलामत ईअं जेकॾहिं कंदे त पाण खे तबाह ऐं बर्बादु कंदे। माइनि जे चवण ते न हल, माइनि जे चवण ते न हल, उन्हनि जो चवणु न मञ, उन्हनि जे त सलाह ते ई न हल, उन्हनि जे त सलाह ते ई न हल। ईअं न कर, पंहिंजे पीउ जी क़बर खे ॾिस। हिन वज़ीर जो बादशाह खे सम्झायो, भले पीउ जो पुटु त हुयो, पोइ खणी हाणे इहा हिन में अची वई, पर वज़ीर जो हिनखे चयो त वरी ॼण हिनखे समक अची वई। चई त ठीकु आहे वज़ीर, बराबरि मां सम्झां थो त मूंखां ग़लती थी आहे, हाणे अॼु न बाक़ी सुभाणे इंशा अल्लाह मां दरबार में। वज़ीर साईं हिन खां मोकिलाए ॿाहिरि निकितो, सभु इंतज़ार में वेठा हुजनि। अची हुननि खे चई त बादशाह वाइदो कयो आहे त सुभाणे मां अची दरबार संभाली। हेॾां वज़ीर वियो, होॾां बादशाह जी जेका ज़ाल हुयसि उनखे जो ख़बर पई, तकड़ी तकड़ी आई बादशाह वटि। बादशाह खे चई बादशाह रयत त जेका हूंदी आहे उहा त बादशाह जी हूंदी आहे, ईअं सम्झ ग़ुलाम, पर मां ॾिसां थी त तूं रयत जो ग़ुलाम आहे, तूं उन्हनि खां डिॼींदो। रयत खे तोखां डिॼणु खपे, पर तूं उन्हनि खां डिॼींदो। हीअ रुॻो तुंहिंजे दिलि जो पिया था इम्तिहान वठनि। जेकॾहिं हिननि खे ख़बर पई त तूं कमज़ोर आहीं त हू तोखे कंदई ज़लील, ऐं जेकॾहिं ॾिसंदा त तूं बहादुर आहीं त हू तोखां डिॼंदा। इहे सभु हिननि जूं चालूं अथई। जेकॾहिं तूं हिननि जे चवण ते हली त हीअ अॻिते हली तोखां तुंहिंजी हुकूमत बि खसींदई, तोखां हुकूमत बि खसींदई, तोखे बुछड़ो बि कंदई, तां त तूं हलाकु थी वेंदी। तुंहिंजो मिसाल थींदी सौदागर ऐं चोर वारो। बादशाह चएसि इहो वरी कीअं? चईं हिकिड़ो सौदागर हो, सौदागर हुयो, पैसो बि ॾुकड़ जाम हुयुसि। सौदागर जो कमु करे हुन शहर में, करे हुन शहर में, जिथे जंहिं जिन्स जी घुर्ज हुजे उहा खणी वञी उन शहर में, उते वञी खपाए, वरी उतां ॿी जिन्स वठे, वरी जंहिं वञी ॿिए हंधि खपाए। सो हिकिड़े दफ़े तिजारत जो सामान खणी ऐं कंहिं शहर में खपाइण में, ज़ाहिर हिकु ॾींहं में सामान त कोन खपंदो। हिन हिकिड़ो घरु वरितो किराए ते, घरु किराए ते वरितई, दुकान वरितई, कुझु सामान दुकान में रखियईं, बाक़ी सामान रखियईं घर में। कुझु चोर हुया, उन्हनि चोरनि खे ख़बर पई त को परदेसी सौदागर आयो आहे, पैसो बि जाम अथसि, परदेसी सौदागर आयो आहे, पैसो बि जाम अथसि, आयो आहे कि हिन पाड़े में रहियो आहे। हिननि चयो त हाणे दाव हणूं, हाणे दाव हणूं। हाणे हे दाव जी ॻोल्हा में घात लॻाइनि त किथां दाव लॻे हिन जे घर टपऊं। पर हिननि खे का अहिड़ी तरकीब सम्झ में न पई अचे त हिन जे घर में अंदरि कीअं वञनि। हिन चोरनि जो जेको चङो मुड़ुसु हुयो उन चवनि त बसि हाणे तव्हां चुप कयो, इहो कमु रखो तव्हां मुंहिंजी कुल्हे ते, इहो कमु कंदुसि मां, तव्हां चुप करे वियो। हिन छा कयो जो ॿिए ॾींहं ते हकीमनि वारो, तबीबनि वारो वेस कई,
उहा पोशाक पातई तबीब नारी। हिकिड़ो थेलड़ो खईं, थेलो रखी विधई कुल्हे में, होका ॾियणु लॻो त बाबा हकीम आहियां, कंहिंखे तिब जी ज़रूरत हुजे, कंहिं दवा दरमल जी ज़रूरत हुजे, मां हकीम आहियां। सिधो आयो हिन जे गलीअ में, जेको टारगेट हिन जो हुयो, सौदागर जे घर वटां अची पहुतो। उते बीह सौदागर जे दर ते बीह ऐं वॾे वाके होको ॾियणु लॻो। ॾिठई त साम्हूं सौदागर दर खुलियल हुजे। सौदागर जेको आहे त ॿाहिरि खट ते मानी पियो थो खाए, मानी पियो थो खाए। हिन होका ॾिना, ॾिठई त सौदागर हिन ॾे निहारे पियो, सौदागर हिन ॾे निहारे पियो। सौदागर हिन खे इशारो कयो। सौदागर चयसि मानी खाईंदे? ही वेठो सौदागर सां मानी खाए, मानी बि खाए पियो। सौदागर खे चई त तोखे कंहिं तबीब जी ज़रूरत आहे? सौदागर चयसि न, मां सिहतमंद आहियां, मूंखे कंहिं तबीब जी ज़रूरत न आहे, मूंखे कंहिं दवाउनि जी ज़रूरत न आहे। हाणे खाइनि पिया। हाणे चोर हेॾे होॾे ॾिसे पियो। ईअं चोर ॾिठो त सौदागर को पेटी हो, वॾा वॾा गिरह पियो हणे, तकड़ा तकड़ा गिरह पियो हणे। चोर दिलि में चयो त हा बसि हाणे फाथो। घड़ी रखी हिन सौदागर खे चयो त मां तुंहिंजो खाधो आहे नीमक, मां तुंहिंजो नीमक खाधो आहे। तुंहिंजो ईअं सम्झ त मूं ते नीमक जो हिकिड़ो कर्ज़ु आहे। सो हाणे मुंहिंजो फ़र्ज़ु आहे त मां तोखे हिकिड़ी नसीहत कयां। सौदागर चए साहब चयो नसीहत कर। ही नसीहत इहा थो कहीं त मां ॾिठो आहे त तूं वॾो पेटू आहे, पेटी आहे, पेटू जो आहीं त पक आहे त तुंहिंजो मादो सही न, तुंहिंजो मादो सही न। ऐं मादे जे जेकॾहिं तो इलाजु पंहिंजो बर वक़्तु न करायो त ईअं सम्झ ॾाढी तकलीफ़ में ईंदी, थी सघे थो मौत बची वञे। सौदागर चयसि चरियो थियो आहे छा? मां सिहतमंद, मादो मुंहिंजो आहे, मूंखे ख़बर आहे न, मुंहिंजो मादो बि ताक़तवर आहे। इहो आहे त मां खाईंदो खणी घणो आहियां, खाईंदो खणी घणो आहियां, पर मुंहिंजो मादो सही, मुंहिंजे जिस्म में का अहिड़ी बीमारी कान्हे, अलाह साईं जो शुकुरु आहे। चोर चयसि त न हकीम मां की न तूं, तोखे ज़ाहिर में ईअं मालूम थींदो हूंदो, पर मां ॼाणा थो त तोखे ॻुझो मर्ज़ु आहे। मुंहिंजो चवणु मञ, पंहिंजो इलाजु कर। मां तुंहिंजो नीमक खाधो आहे, मां तोखां पैसा नथो वठां, मां तुंहिंजो नीमक खाधो आहे, मां तोखां पैसा नथो वठां। अलाए छो मूंखे ईअं सम्झ त दिलि थी चए त मां तुंहिंजो इहो कर्ज़ु लाहियां। सौदागर चयसि त तूं मुंहिंजो इलाजु कंदे? चोर चयसि त असुलु इलाजु करणु त शेफ़ा त आहे अलाह साईं जे हथु, पर मां पंहिंजे वसार कोशिशि कंदुसि त मां तुंहिंजो इलाजु कयां। सौदागर चयसि भला ठीकु आहे, जेकॾहिं तूं चईं थो उहो मां बि सम्झां थो त बराबरि मां पेटू आहियां ऐं तूं ॼाणी थो, छो जो तुंहिंजो शोबो आहे, तुंहिंजो पेशो आहे। थी सघे थो मूंखे ॻुझ में ज़ाहिर में फ़िलहालु अञा तकलीफ़ न आहे, सो भला जेकॾहिं तो वटि दवा आहे त भला मूंखे ॾे दवा। चोर छा कयो, उन थेले में अॻई ठहियलु हुअसि हिकिड़ी पुड़ी कढी ॾिनी। उन पुड़ीअ में को अहिड़ो वखरु मिलायल हुयो हिन जे मतिलब वारो। हिन खे चई त राति खाई पी, खाइण पीअण खां पोइ इहा पुड़ी पी छॾिजे। सौदागर राति जो खाधे पीते खां पोइ उहा पुड़ी जेका आहे ॾही हुअसि, उहा पुड़ी सौदागर खाधी। सौदागर जीअं पुड़ी उहा खाधी त कौड़ी बि हुई, मज़ो बि कोन थियो, बेसवादी, पर हिन खे को अहिड़ो शक न थियो। सौदागर महसूसु कयो त ॼण हूअं पेट फूकियल हूंदो आहे, बर्फी वग़ैरह हूंदी आहे,
ॼण सौदागर पाण खे हल्को महसूसु पियो करे। ॿिए ॾींहं ते चोर पाण हिन वटि आयो, सलाम करे हाली हवाली हिन सां थियो, 2-3 मिंट वेही, कीअं आहे तबियत, दवा खाधई, अचे, हे ईअं सम्झो कोर्स आहे, हीअ अथई, हीअ वरी तूं राति खाइजांइ, पैसा मां तोखां नथो वठां। वरी हिन खां हिन जो दवा ॾिनसि, वरी उहा चयईंसि त राति खाइजां। हिन उहा दवा खाधी। इन दवा खाइण सां सौदागर खे दस्त थी पिया। सौदागर ईअं सम्झो त को खाधे पीते जे करे हूंदो, खाधे पीते जे करे हूंदो। ॿिए ॾींहं ते वरी चोर अची पहुतो। हाणे चोर खे पक थी त सौदागर जो मूं ते हाणे एतबार थी वियो आहे, जेका दवा ॾींदोमांसि हाणे खाईंदो। हाणे हिन आख़िरी पुड़ी जेका ठाही आहीं, उहा आख़िरी पुड़ी हिन सौदागर खे ॾिनी त अॼु राति हीअ तूं पुड़ी पीजा, तुंहिंजी जेके तकलीफ़ूं आहिनि सभु ख़तमु थी वेंदियूं। हे अॼु ईअं सम्झो आख़िरी पुड़ी अथई, बसि पोइ तुंहिंजी तबियत सही रहे। सौदागर हिन ते एतबार करे राति जो खाधे पीते खां पोइ जीअं जो आहे पुड़ी हईं त पुड़ियूं हेरायो त हिनखे हुयईं अॻई कूड़ियुनि हिन कौड़ियुनि दवाउनि ते, हू का ज़हर अची वई। सौदागर जीअं पीती, घड़ी कान गुज़री त ईअं सौदागर ईअं फत करणु लॻो। बसि ईअं घड़ी पल थी, सौदागर पूरो थी वियो, ज़हर पंहिंजो असरु ॾेखारियो, सौदागर पूरो थी वियो। चोर त ताड़ में हुयो, सुबुह जो सवेर अची पंहिंजे साथियुनि सां गॾु अची पहुतो, ॾिसे त सौदागर मोह पियो आहे, सौदागर मोह पियो आहे। जेको सौदागर जो सामान हुयो, माल मिल्कियत हुयो अंदरि कमरनि में हेॾे होॾे, उहो सभु मेड़े ऐं चोर रवाना थी। सो बादशाह सलामत, मां हीउ किसो बि तोखे रुॻो इन लाइ ॿुधायो आहे त तूं इन दगाबाज़ वज़ीर जे चवण ते न हलिजांइ, न त तबाह थी। बादशाह चयसि त सही थी तूं चए, मां न वेंदोमांइ, मां चयो मान पर मां न वेंदुसि। वरी साईं सुबुह थियो, माण्हू इंतज़ार में त बादशाह ईंदो दरबार में, बादशाह न अची न आयो। नेठि वरी निकिता, बादशाह जे महल जे अॻियां अची वेही रहिया। वेठा हुजनि इंतज़ार में, बादशाह खे ख़बर पवंदी त सभु अची पहुता आहिनि। बादशाह न निकिरी, न निकितो। नेठि वरी वॾे वज़ीर खे घुराइनि, वॾे वज़ीर खे चवनि त ॾिस, असांखे त छॾ पर तोसां बि कूड़ ते कूड़ पियो थो हणे। हाणे बहितर इहो आहे त मुल्क भले हिन जे हथनि मां निकिरे, हिन जी जाइ ते को ॿियो बादशाह थिए जेको असांजो इंतज़ाम सही हलाए। असां सोचियो आहे त न, बादशाही हिन खां ज़ोर आहे, बादशाही हिन खां ज़ोर आहे, बादशाही न हलाए सघंदा। पर हाणे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधो, असां इहो सोचियो आहे, पर हिन जो पीउ भलो हो, हिन जे पीउ जा असां ते वॾा अहसान आहिनि। आख़िरी मौक़ो आहे, तूं वञी हिनखे सम्झाए, वञी हिनखे सम्झाए ऐं इहो बि ॿुधाईंसि असां हीउ इरादो कयो आहे, न त सुभाणे असां सभु हथियारनि पहवारनि समेत ईंदासीं हिते, महल जो दरवाज़ो टोड़े, जेकॾहिं हीउ निकितो त असां हिनखे क़तलु कंदासीं ऐं कंहिं ॿिए खे बादशाह कंदासीं। बसि तोखे हिन महिल आख़िरी दफ़ो चऊं था, छो जो हिन जे पीउ जा असां ते अहसान आहिनि, तूं वञी सम्झाई, न त हाणे सॼी रयत बिर लॻी पई आहे, सभु अमीर हाकिम सभु जेके आहिनि से बिर लॻा पिया आहिनि ऐं नाउमेद थी विया आहिनि, त हिन खां बादशाही न हलनि। हे आख़िरी मौक़ो अथई, तूं वञी मिलेसि ऐं ॿुधाईंसि, जेकॾहिं सुधरी वियो त ठीकु, न त सुभाणे हिन जे महल ते चढ़ाई। वॾो वज़ीर वियो, वरी वञी बादशाह वटि पहुतो। बादशाह खे चई, बादशाह सलामत, मां त तोखे वॾो अकुलारो सम्झंदो हुउमि, पर सम्झ में कोन थो अचे त तोखे हे सबक़ु केरु थो ॾे, तूं कंहिंजे चवण ते पियो थो हली। जे पंहिंजो पाण थो करीं त यार तूं त केॾो अकुल वारो हुएं, लॻे थो त तुंहिंजे अकुल ते को पर्दा चढ़ी विया आहिनि। असांखे त ख़बर नथी पए त तोखे हे सबक़ु ॾे केरु थो।
3 दफ़ा तोखे मां नसीहतूं कयूं, तो मूंसां वाइदा बि कया, पर पंहिंजा वाइदा न पढ़ी। जेको तोखे सलाह था ॾियूं तूं उन जे ख़िलाफ़ु थो कर। बादशाह सलामत, हाणे मां ॿुधाइण आयो आहियां त तुंहिंजो राज जेको थी, तुंहिंजी रयत जेका थी, हाणे उन्हनि पको इरादो कयो आहे, तो मां नामिल थी आहे। हाणे उन्हनि इरादो इहो कयो आहे त महल में अंदरि टपी महल ते कब्ज़ो करे तोखे क़तलु कर ऐं कंहिं ॿिए खे तुंहिंजी जाइ ते बादशाह कर। हाणे रयत तो मां सफ़ा नाउमीद थी वई आहे ऐं रयत में बग़ावत अची वई थी। सो जेकॾहिं तोखे दुनिया में रहणो ऐं बादशाही करणी अथई, हे मज़ा बि तॾहिं हूंदई जॾहिं बादशाही हूंदई। त होश में अचु, होश में अचु, अञा वक़्तु न वियो आहे, होश में अचु। ईअं सम्झ मां आख़िरी दफ़ो तो वटि आयो आहियां, त होश में अचु, अखियूं खोल, मुल्क जो इंतिज़ाम अची संभाल, रयत सां मिल, मुआज़रत कर, उन्हनि खे सम्झाए, न त रयत सफ़ा बग़ावत थिए थी तुंहिंजे हथ मां। ईअं सम्झो त मुल्क कढी वेंदई ऐं हे मुल्क कंहिं ॿिए जे हवाले थी। छो जो तूं हिन महिल सफ़ा ईअं सम्झ त नाफ़रमानी ते अची वियो आहे। सभु को इहो थो सम्झे त तूं बादशाहीअ जे लाइक़ु ई नाहीं, तूं बादशाहीअ जे लाइक़ु ई नाहीं, तो में उहा सम्झ ई कान्हे जो तूं बादशाही हलाए सघ। पथर केतिरो ई टाइम भले पाणीअ में पियो हुजे, पर जेॾी महिल बि उनखे कढिबो, केतिरे टाइम खां पोइ बि उनखे कढिबो ऐं पथर खे पथर ते हणिबो त उन मां बाहि निकिरंदी। बादशाह सलामत, तुंहिंजो मिसाल अथई हिन महिल लूमड़ी ऐं बघिड़ वारो, तुंहिंजो मिसाल अथई हिन महिल लूमड़ी ऐं बघिड़ वारो। बादशाह कंध हेठि कयूं, हिन जी ॻाल्हियूं ॿुधे पियो, सम्झे बि पियो, पर वरी जो उहो अचनिसि पई मायूं, वरी जो हिनखे अची उहे मिठड़ियूं मिठड़ियूं ॻाल्हियूं कनि, त वरी उन्हनि जे आरे में अची वई। पर वज़ीर जो चएसि पियो त ॻाल्हि सम्झे बि पियो। वज़ीर चएसि तुंहिंजो मिसाल अथई लूमड़ी ऐं बघिड़ वारो। कंधु मथे खणी आई, हिनखे चई त कीअं? चई बादशाह, कंहिं झंग में कुझु लूमड़ियूं हुयूं, ईअं निकितियूं शिकार जे ॻोल्हा में, शिकार जी ॻोल्हा में निकितियूं, हेॾे होॾे हेॾे होॾे, नेठि ॻोल्हींदे ॻोल्हींदे हिननि खे हिकिड़ो मोल उठ हथ अची वियो। हल हेॾो सारो उठ, वाह जो कमु थी वियो। हाणे त ईअं सम्झो त केतिरा ॾींहं वेठे खाईंदासीं, केतिरा ॾींहं वेठे खाईंदासीं। हाणे त शिकार करण जी ज़रूरत ई न आहे, चङा ॾींहं ईअं सम्झो त शिकार खां बि छुटासीं। केरु खाईंदो हेतिरो, हे त वेही खाईंदासीं, ईअं सम्झो त 8-15 ॾींहं। हिते हिननि में जेके वॾी उमिरि वारियूं लूमड़ियूं हुयूं, उन्हनि चयो त हे जो न हिन महिल असांखे मुफ़्त में हेॾी नेमत मिली आहे ऐं ज़ाहिर आहे इहा असांजे हिकिड़े ॾींहं जे खाइण जी न आहे, हे चङा ॾींहं हलंदी। सो ईअं न थिए त असां हिक ॿिए ते ॾाढो कयूं, जेको ॾाढो हुजे उहो कमज़ोर खे हिसो न ॾे। ईअं जे कंदासीं त जेके असां में कमज़ोर या वॾी उमिरि वारियूं लूमड़ियूं आहिनि उहे त मरी वेंदियूं। छा कयूं? पाण मां हिकिड़ो चङो तयारु कयूं, हाकिम तयारु कयूं, उहो असांजा हिसा मुक़ररु करे, पोइ उहो 1 करोड़ ॾींदो सभिनी खे। हाकिम जेको हूंदो इंसाफ़ कंदो, सभिनी खे 1 करोड़ ॾींदो, नंढे खे बि उन हिसाब सां हिसो ॾींदो, वॾे खे उन हिसाब सां, कमज़ोर खे उन हिसाब सां, वॾी उमिरि वारे खे उन हिसाब सां। कंहिंखे कयूं पंहिंजो हाकिम। हीअ अञा इन पंहिंजे सलाह में हुजनि त ईअं धप ते हिकिड़ो बघेड़ अची था पतो, बघेड़ अची पातो, उनखे जो धप आई उहो बि अची पातो। बघेड़ खे ॾिसी हिननि पाण में ई अखियूं मिलाए ऐं अखियुनि में हिननि इशारा करे चयो त भला हिन खां वधीक केरु थींदो, हिन खे छो न पंहिंजो हाकिम बणाई, बादशाह कयूं, सभिनी खां वधीक ताक़तवर आहे। हिन जो पीउ असांजो बादशाह हो,
ऐं असांखे उमेदु आहे त हीअ असां सां इंसाफ़ करे। जंहिं ज़ुल्म खां असां ज़्यादती खां डिॼूं थियूं त अलाह कंदो त हीअ अहिड़ी नौबत अचणु न ॾिए। इहा पाण में सलाह करे ऐं बघेड़ वटायूं। बघेड़ खे चवनि त असां पाण में सलाह कई आहे, तोखे असां पंहिंजो बादशाह था चङो मुड़ुसु था कयूं, हाकिम था। हे ॾिसींदो असांखे केॾी मुफ़्त में हिकिड़ी अलाह साईं नेमत ॾिनी आहे। हाणे तूं असांजो थींदे चङो मुड़ुसु, हर कंहिंखे ज़रूरत मूजिबि हिसो ॾे। तूं जेको विरहाईंदे हर हिक खे उन हिसाब सां हिसो ॾे। कमज़ोर खे बि उन हिसाब सां ॾे, ताक़तवर खे बि उन हिसाब सां ॾे, हीअं कंहिं ते ज़ुल्म न थिए ऐं असां पाण में बि न विढ़ूं। इन जे करे ई असां तोखे पंहिंजो हाकिम था बणायूं। बग़ैर चवनि त ठीकु आहे, मूंखे मंज़ूरु आहे, उहो अचे। हाणे तूं विराए, असां नथा, असां परे थी था ॿियूं, तूं विराए। बग़ैर इन्हनि में हर हिक जी वितार ज़रूरत वारा हिसा विराया खाइण जे लाइ। उठ त वॾो हो न साईं, उठ त वॾो थींदो आहे, हिकिड़े ॾींहं जो हुननि खे सभिनी खे हिसा ॾियो। हर को हिसो खणी रवानो थियो। ॿियो ॾींहुं बघेड़ो आयो, अची उठ जे मथां बीठो। हाणे हो बचनि पिया त पंहिंजो हिसो वठूं। हाणे बघेड़ खे लालच थी, दिलि में चई त आहे त बराबरि हेॾो सारो उठ, पर विरहाइण सां त वेंदो ख़तमु थींदो न। हे जन मां इन्हनि खे ईअं थोरो थोरो करे ॾींदुसि त मूंखे छा मिलंदो? माना जेतिरो हे खाइनि एतिरो मां खावां। मां हेॾो ताक़तवर, मां हिननि खां ॾाढो, मां जे अकेलो खावां त भला हे मूंखे छा कंदा? हे मूंसां विड़ी सघंदी छा? बसि ईअं सम्झो त अलाह साईं ॾाढी हीअ नेमत मूं ॾे मोकिली आहे, मां हिननि जो थोरो छो खणां? माना मां हिन महिल हिननि लूमड़ियुनि जो बि थोरो खणां न। बसि भलो इहो आहे त सॼो उठ पाण खण, हिननि खे ज़री बि न ॾियो। हिन इहो इरादो कयो। लूमड़ियूं बि आस्ते आस्ते हलंदियूं हलंदियूं अची बघेड़ वटि पहुची, कतार करे अची बीठा साम्हूं, असांखे ॾे पंहिंजो हिसो। बघेड़ जी अॼु अखि बि, बघेड़ अखि फेराए हिननि खे चई त बसि छाजो हिसो? मूं वटि कुझु कोन्हे को। छा आहे तव्हांजो? हे मुंहिंजो आहे, तव्हांजो छा आहे? अड़े हे तूं छा थियो करी? हे त असां पाण सां पाण कईसीं, जो तो जहिड़े खे असां पंहिंजो बादशाह कयोसीं। हे असां उठ हथु कयोसीं, तोखे असां चङो मुड़ुसु करे इन ते विहारियोसीं। हिन महिल थो चई त तव्हांजो कुझु कोन्हे को। हलो त कयांव न पूरो। लूमड़ी पोइ हटियूं, परेशान थी वियूं त भेण हे त पाण सां मुसीबत पैदा कईसीं, हे त कंहिं खां डिॼे बि कोन थो। वॾी ॻाल्हि त असां बि कमज़ोर आहियूं, असां बि हिनखे कुझु नथा करे सघूं। हिकिड़ी लूमड़ी चवनि त लॻे थो त अॼु बुख अथसि पाण खे घणी, तो छॾियोसि। हिन जे खाइण खां त घणो आहे, भला अॼो को ॾींहुं खणी ॾुखियो सुखियो गुज़ारियो, अॼु छॾियोसि त भले हौल करे केतिरो खाईंदो। सुभाणे ईंदासीं, सुभाणे असां हिनखे हिसो वठंदासीं। अॼु अखि बि हिनजी ख़राबु आहे, करे न विझे को नुक़सानु, तंहिंजे करे छॾियोसि। हिन जे खाइण खां त उहो ई घणो आहे। इहा सलाह करे वरी लूमड़ी वेचारी मोटी। वरी ॿियो ॾींहुं थियो, लूमड़ी सुबुह जो वरी अची हिन वटि पहुतियूं। असां तोखे पंहिंजो बादशाह मुक़ररु कयोसीं त तूं हर हिक खे उनजो हिसो ॾे, ताक़तवर जे मुक़ाबले में कमज़ोर सां तूं इंसाफ़ कर। तोखे बादशाह कयो अथऊं, हे उठ खाऊं, तूं बि खा, असां बि खाऊं, उठ ख़तमु थिए, असांजे लाइ तूं वरी ॿियो खाधो तलाश कर, छो जो चङो मुड़ुसु तोखे बाक़ी छाजे लाइ कयो अथऊं। बाक़ी इहो आहे त उन जे करे असां तुंहिंजा सदाईं रहंदासीं फरमान बरदार, असां तुंहिंजो हूंदासीं राज, तूं हूंदे असांजो हक़। ॿ ॾींहं थिया आहिनि असां कुझु कोन खाधो आहे, बुख लॻी पई आहे, हाणे असांखे पंहिंजो हिसो ॾे। बाक़ी तोखे जेको खाइणो आहे सो खा, तुंहिंजे खाइण खां त उहो ई घणो आहे। बघेड़ चवनि त छाजो हिसो? हलो त कयांव न पूरो। हिननि ॾाढियूं बघेड़ खे मिनथूं कयूं,
पर बघेड़ न जो कई त न खे 9 कोट थी विया, हा न कई। लूमड़ियुनि पाण में सलाह कई त हाणे असां त हिन सां विड़ी कोन सघंदासीं, हीअ सफ़ा हाणे बेहया थी वियो आहे, पर ईअं हिनखे छॾिणो बि न आहे। मुसीबत पंहिंजी पाण सां असां पैदा कई आहे, पर हिनखे छॾिणो बि न आहे। अलाह साईं निज़ाम अहिड़ो रखियो आहे, सेर ते सवा सेर रखिया अथई। असांखां जे ॾाढो आहे त वरी हिन खां बि के ॾाढा आहिनि। अड़े हलो शींहं ॾे सलाह कनि, हलो शींहं ॾे था हली त असां शींहं जी रहत थियूं, शींहं खे था चऊं असां तुंहिंजे हवाले आहे, भले उठ शींहं वञी खणी। जे शींहं ॾिनो असांखे त बि उनजी महिरबानी, न त भला हिन निभागे खां वधीक हक़दार त उहो आहे। हे जो असां पाण खे पाण फाहो ॻिचीअ में विधो आहे, हिनखे सज़ा, इन जे बदनती जी सज़ा मिलणु खपे। इहा सलाह करे हे सभु वञी शींहं वटि पहुता। शींहं खे वञी बघेड़ जी दाह ॾिनी, सॼी ॻाल्हि कयनिसि त कीअं असां पाण कईसीं। असां बघेड़ खे पंहिंजो चङो मुड़ुसु कयोसीं, हाणे बघेड़ जेको आहे त असां सां हीअं थो करे, हाणे असां तो वटि आया आहियूं, असां तुंहिंजो राज आहियूं, असां तुंहिंजी रहत आहियूं, असां तोखे पंहिंजो बादशाह था तस्लीम कयूं, तोखां मदद वठणु आया, त असांजी हिन ज़ालिम मां जिंद छॾ, असां सदाईं तुंहिंजा फरमान बरदार रहंदा आहियूं। लूमड़ियुनि जो हिनखे ॿुधायो, बघेड़ जी ॻाल्हि ॿुधायनिसि ऐं रोई दाह ॾिननिसि। ईअं शींहं अची वियो जोश में। शींहं चयो हलो किथे आहे, अॻियां शींहं पोयां लूमड़ियूं हिनखे ॾसींदियूं पियूं हलनि। तव्हां त जीअं अची उते वेझो पहुता, जीअं बघेड़ जी नज़र शींहं ते पई ऐं ॾिठई पोयां लूमड़ियूं बि गॾु, त बघेड़ वठी पेर ठाता, भाॻो भाॻो, पर शींहं हिन जो पीछो न छॾे, शींहं हिन जो पीछो न छॾे, शींहं हिन जो पीछो न छॾे। ईअं बघेड़ अंधा दुध भॻो पियो वञे, साम्हूं को खॾो हुजे वञी खॾे में किरे, शींहं बि हिन जे पोयां अची शींहं टपो ॾेई कयसि काबू, चकु ई हिकिड़ो हणी बघेड़ खे कयूं पूरो, बघेड़ खे पूरो करे बघेड़ खे मारे लूमड़ियुनि खे चई त उठ तव्हां खणो, हे मुंहिंजो शिकार, उठ तव्हां खणो, हे मुंहिंजो शिकार। ईअं बादशाह सलामत जॾहिं लूमड़ियूं तंग थियूं त अहिड़ो ज़ालिम बादशाह, उन खां भला ॿियो हुजे त उहो बहितर आहे। सो तोसां बि ईअं न चई, तोसां बि ईअं न चई जीअं लूमड़ियुनि बघेड़ सां कई। तुंहिंजो पीउ त केॾो भलो हो, मरण महिल बि तोखे वसियत करे वियो। बसि मुंहिंजी नसीहत बि इहा अथई, मुंहिंजी आख़िरी ॻाल्हि बि इहा अथई। नसीहत चई, धमकी चई, जेका अथई, मूंखे जेको चवणो हुयो मां इहो तोखे चयो, हाणे तुंहिंजी मर्ज़ी आहे। बादशाह कंधु हेठि करे ईअं लॼी थी, वरी कंधु मथे खणी हिनखे चई त मां सभु मञा थो, मुंहिंजी ग़लती आहे, मुंहिंजो वाइदो आहे, मां सुभाणे दरबार संभालियो। हिन चयसि त मां ईअं सम्झो आख़िरी दफ़ो आयो हुअमि, जे आई त पंहिंजो भलो थी, न आई त मां तोखे रहत जी आहे सभु ख़्याल ॿुधाया अथई त रहत जो हाणे ख़्यालु तुंहिंजे बारे में छा आहे। ॿार अची ॿुधाईं सभिनी खे त बादशाह खे मां चई आयो आहियां, बादशाह मूंसां अॼु वाइदो कयो आहे, आख़िरी दफ़ो वाइदो कयो अथई त मां सुभाणे ईंदुसि ऐं अची दरबार संभाले। अदा जी बादशाह सुभाणे न अचे त पोइ जेका तव्हांजी मर्ज़ी, मां बि तव्हां सां गॾु। सभु रवाना थिया। हेॾां बादशाह जी ज़ाल, उनखे जो ख़बर पई त वॾो वज़ीर आयो बादशाह खे सम्झाइणु, जीअं ॾिठई त वॾो वज़ीर निकितो, अची ठक मथां बादशाह जी पहुती, सम्झी वई त अॼु वॾे वज़ीर हिनखे घणो कुझु सम्झायो हूंदो, बादशाह ज़रूरु सुभाणे दरबार वेंदो। बादशाह मूंखे त सम्झ में ॻाल्हि कान थी अचे त तूं ग़ुलामनि जो चवणु थो मञी, हे वज़ीर त तुंहिंजो ग़ुलाम आहे, छो तो हिनखे हेॾो मथे ते चाढ़े छॾियो आहे। हे ईअं